सिंदरी में घटना घटलाई, महिला सबके लाठी डंडा से मारल गेलै। अगर कोई साढ़ उस भीड़ में रहतलै तो जे लाठी मारल हथिन अपने के चौंत के चीर के गड़ में एकदम धार देतलै। नमस्कार, आप सभी को झारखंडी जोहार। मैं युगल महतो आज फिर एक नए वीडियो में। 2025 का झारखंड है। मैं मीडिया के माध्यम से, लोकतंत्र के चौथे स्तंभ के माध्यम से तमाम कोयला खनन करने वाली कंपनियों को संदेश देना चाहूंगा कि विस्थापितों के साथ अन्याय नहीं होना चाहिए। ये 2025 का झारखंड है। लाठी का उत्तर लाठ से देंगे। आज जितना नौजवान सब, आज झारखंड के नौजवान ओकर खून कहां दबक रहा? ताड़ी गोदाम में। झारखंड के नौजवान के खून कहां दबक रहा? माड़ी गोदाम में। मीट भूंजे जहां भूंजतो ना, ई मुर्गवार मांस भूंजो हो, कहां झारखंडी नौजवान के खून दबक रहा? झारखंडी नौजवान के खून दबक रहा कहां? बाराती में दू कुटिया मीट नहीं मिललो, कुर्सी पटक दिलो। अरे, ओरिजिनल में खून डबको हो और कुर्सिया पटके के मन करे हो तो जेएमवा के कुर्सिया सहित उठा के पटक दियो ना। दू पैसा रोजगार करता, काम धंधा करता और अपन जीवन यापन करे के काम करता। लेकिन आज तोहनी देख सकल हा, आज जमीन हमनी के जमीन में नाना प्रकार के फैक्ट्री, हमनी के जमीन में नाना प्रकार के कंपनी, हमनी के जमीन में नाना प्रकार के कोयला के खदान और आज भी हमनी के आदमी संघर्ष कर रहा है। प्रदेश के आदमी यहाँ कोयला बोझ रहा है, प्रदेश के आदमी यहाँ करोड़ों कमाई कर रहा है, जे कि कहीं ना कहीं झारखंड बनना या ना बनना बात बराबर दिखाई रहा है। आज बहुत ही खेद के साथ, बहुत ही दुख के साथ हमने के क्या व्यवहार कि आज जे बारी झारी, जे खेत खरिहान, जे आज से 30 साल, 25 साल, 40 साल पहले, 50 साल पहले, 60 साल पहले हमनी के आजा पर आजा के समय, बाप दादा के समय जोते के काम कर रहलथिन, आज ओकर में चारों तरफ कोलियरी भई गेलै। कहीं टाटा, कहीं सीसीएल तो कहीं सेल, नाना प्रकार के। लेकिन हमनी के जीवन जस के तस भी। दू चार लोग के नौकरी मिलले जकर जमीन गेलै, लेकिन ओकर नौकरिया खत्म भेल बाद फिर ओकर बेटवा या बेटिया के ना मिलले। मिलो हो की? तो आज यह बतिया हमनी के समझे को। अब दूसरा बात तो हनियो जाना, कानून तो बहुत सारा है, कानून के कोई मानो है कि? कानून बहुत सारा है, चाहे विस्थापन के रहे, चाहे खनन के रहे। आज एक बात बतवा, जे आरा, बलिया, छपरा, दरभंगा के लोग अले हथिन यहाँ, ओकर एक बित्ता यहाँ जमीन है की? Are crore रुपया के ठेका ले है कि नहीं? 10 गो, 12 गो, 11 गो डम्फर हाइवा अपन चलवा है कि नहीं? कहे ना, ओकर यहाँ जोर है, ओकर यहाँ जोर है। कोई कानून नहीं, ओकर यहाँ जोर है। कहल गेल है ना कि जमीनवा जोर के ना तो ककरो और के। ओकर यहाँ जोर है। जकर एक बित्ता जमीन नहीं, जकर बारी नहीं, जकर झाड़ी नहीं, जकर खेत नहीं, जकर खरिहान नहीं, ओकर जोर है। और हमनी तो यहाँ गडाई लॉक लगा, हमनी जोर कब करवा? हमनी जोर कब करवा? आज तो कोलियरिया में चल जो, कोलियरिया में जितना लोग बड़े बड़े पोस्ट में है, यानी बाबू साहब सब, बाबू साहब बुझा ना, वो नया गिदर बुतरू सब बुझो, भाई बहन सब पढ़वा गिदर सब बुझो, बुढ़िया बुझा है ना, चुल पाकल है ओखनी बुझा है ना। जितना बाबू साहब हो, कहाँ के लगो पूछा तो ओकर बप्पा के एक बित्ता जमीन गेला है कि? केदला में, घाटों में, कुज्जो में, मोरपा में कहीं गेले है? एक बित्ता जमीन नहीं गेले है। जितना कोलियरी में डंपर, हाइवा, चार चक्का जितना चलो हो, जितना कोयला गाड़ी ढोलाई भय रहा हो, बताओ तो हमने झारखंडी लोग के कहेगो? कहे वो की कर ले? कौन सा ना, वो जोर कर ले, वो जोर कर ले। इसीलिए आज वो जाके कोलियरी में एक बित्ता जमीन नहीं और राज कर रहा। और हमने की कर रहा? ऐसा थोड़ी है कि हमने लड़ाई नहीं लड़ला। अब ये देखिए ना, अभी सावन के महीना लगे, खेती बाड़ी के दिन लगे, हमनियो जाके जमीनवा में खड़ा भे, लेकिन कखान? जखन अपन गोतिया भैया जोता है तखन के रे हमर त नहीं जोतियो। हमनियो अपन जमीनवा में लाठी लेके खड़ा भेवई है, हमनियो अपन जमीनवा में फरसार टंगलवा लेके खड़ा भेवई है, लेकिन कखान? जब हमर भैवा में खुद जोता है कि तो अपन हमर देखे हार फार नहीं लगई है। पीठेक भाई गाठिक सोना बोलल जा है। हमनी ओकर यहाँ लड़ाई लड़ सकल हा। एक बित्ता जमीन दाएं से बाएं अगर हार के फार लग गया तो हमनी काटा काटी लड़ सकल हा। लेकिन आज जहां करोड़ों के कोयला, जहां ट्रांसपोर्टिंग, जहां do लगा है, जहां रेक लगा है, वहां हमनी समझौता कर लेला। यही हमनी के सबसे बड़ा दुर्दशा है। मरना एक दिन सबके है। यहाँ जिंदा कोई नहीं रहता है, यहाँ कोई बाँचे लेना आए ले। यहाँ अभी सभी के माए बाप है, बहुत जन के ना है, तो कि जिंदा रखे पर ले, पकड़ के रखे पर ले, कोई नहीं रखे पर ले। लेकिन अगर जमीनवा रहतो तो आने वाला पीढ़ी कम से कम ओकरा अपन संपत्ति के रूप में रख। जमीन के लड़ाई से कभी समझौता नहीं करिया, काहे कि जमीनवा हमनी के कोई अभी जितना भी काकी जेठी सब गाँव में केदला में बिहा भाई के अले हा, दहेज में घगरा लोटी थारा लेके अले हा, जमीन लेके अले हा की जितना भी यहाँ काकी जेठी बैठले हा, जितना भी काकी जेठी दादी सब यहाँ बैठले हा, तो हनी जितना यहाँ ससुरार लगो घगरा लेके अले हा, थारा लेके अले हा, डूबा लेके अले हा, अबर नौतन के लिए फ्रिज और कूलर लेके आवो हो, जमीनवा लेके अले हा की? यानी जमीन हमनी के बाप दादा मेहनत से बनवल है, हमनी के पूर्वज जमीन के अपन पसीना बहाय के अपन खून बहाय के बनवल है। छोटे घर ही तो याद करिया, जब भी गांव घर में कोई लड़का या लड़की अगर थोड़ा सा नटखट करे, बदमाशी करे, तो मैया चाहे जेठिया चाहे ककिया में को गार दे हल है, क्या रे काढ़ा करे गेल हल की जब भी खाए ले मांगा है, पहाड़ धासे गेल हल की जब भी अब तो ढेड़वा भरे ले है, तो एकर मतलब की लगले याद आवो? नहीं नौतन भौजी दीदी सबके ना बोला यो, जगह तनी चूल पाइक गेल ओखनी के पूछा यो, छोटे गरी गरिया दे लबा कि हाँ रे मुहजारा करा करे गेल हल की रे? हाँ मुहजारा बुझा को गाड़ी लगे, अब की माने लगे हमहू नहीं जाना है। ऐसने गरिया जा, याद हो दादी कि मुहजारा कमैना मारी भैया कालिक मठा ऐसे गार दे हले कि तो काढ़ा करे गेल हल कि खाए ले मांगे हैं, तो एक ऐसने हमरो नानी हमरा गार दले, हमरो नानी हमरा गार दले कि हाँ रे मुहजारा काढ़ा करे गेल हल एखन खाए ले आयल है। हम कहले नानी सारा चीज तो हम बुझ गेलियो कि मुहजारा माने गार लगो, हमें खाए ले मांगा हो तो खाए ले नहीं दिए खोजे, हमें क्रिकेट खेल के आलियो, लेकिन काढ़ा माने की लगे तनी बुझाओ। तो हमार नानी बोल कि हमार माया हमरा इसने गार दलल है, हमें तोरा दे दिलियो। हम कहले ईटा नहीं चल, तो हमरा बताओ कि काढ़ा माने की लगो। तो नानी हमरा ना बुझे पारले, लेकिन नानी के ससुर जिंदा हले, ओकर सारा चूल पाकि गेल हले। उ हमरा खटिया में बैठाए के बुझाले कि बाबू आज से सैकड़ों साल पहले, आज से सैकड़ों साल पहले हमनी के जो पूर्वज रहा है, उ घर में ताला कुलुक लगाए के आल गिदर रहे तो ओकरा कोरा में गमछा में बांध के आरू टाट टिकुर में जा है, जहां जंगल गजार झाड़ रहा है, आरू माटी टाके वो जंगल टाके कोड़ के काट के are रक्षा दे के ओकरा मार नियर मटिया के खेत बनाए के आवा है, सही टके करहा कहल गेल है। करहा मने धान सीझे वाला करहा ना है, जे लोहा के करहा ना है। करहा मने उस जमीन के जे जमीन में जंगल हले, झाड़ हले, पहाड़ हले, जे जमीन में गजार हले, वो जमीन के गैता से साबल से कोड़ के वो मटिया के वो रक्षा लगाए के आ काड़ा से। अभी तो गोरू बरद भी घरे, लेकिन पहले काड़ा रहा है। हाँ अगर ससुर सब जिंदा है तो अपनी पूछिया पुरान समय में काड़ा हले, वो नियम के काढ़ा बोलल गेल है। अब ईमानदारी से तोहनी बताए दे, जितना यहाँ बैठले हा, चाहे दादी लगा, नानी लगा, चाहे काकी जेठी माए मौसी जे लगा, ईमानदारी से तोहनी बताए दे आज के डेट में तोहनी काढ़ा करके कई गो खेत बनवे पड़बा। आज कल के लड़का रहे चाहे लड़की रहे, भाई रहे चाहे बहन रहे, चाहे दीदी रहे चाहे भौजी रहे, एगो खेत नहीं बने पड़वा काढ़ा करके। और इतना जो जमीन बाड़ी देखा है ना, एकला जेसीबी मशीन से नहीं बनल है, सब काढ़ा करके बनल है। तो इसीलिए जमीन के बचाना हो, इसीलिए जमीन के लड़ाई लड़ना हो कि जमीनवा हो तो कम से कम कैसनो पेटवा भर ले। Are एगो किस्सा याद है तो तोहनी के 1980-85 के टाइम जब सीसीएल नया नया आयले हले, जब बीसीसीएल नया नया आयले हले, तो हमनी दू चार गो लोग के घरवा में जाए जाए के बोला हले कि कोलियरी में नौकरी करभी की, कोयला काटभी की, तोरा नौकरी देबो। तो हमरा याद है हमर नाना सब बोला हले कि हमर बप्पा के 4 गो बीटा बांधायल है, तोर नौकरी नहीं करबो। ये बात भी तोहनी के याद है। तो हम बहुत नौतन गिदर लगे, तोहनी पुरान सबके याद है तो याद हो कि नहीं? यानी की बोल हले कि हमर घरवा में 4 गो बीटा बांधायल है, हाँ ओकर में धान है, चोरा है, हमर बप्पा के 5 मन के बिहीन लाग है, और अगहन महीना में 50 मन 70 मन 100 मन के खेती करे है। हमें तोर यहाँ कोयला काटे माटी के भीतर नहीं जाबो। तो हमनी घमंड कर लिए, गर्व कर लिए, अभिमान कर लिए, कहे कर बीटा हले। कई गो केतलाक लोग ईमानदारी से कहा कई गो बीटा बाचल हो, ए केतलाक लोग कई गो बीटा घारे हो, तनी कही दे हमका आहो बीटा। बेटा हो, एकटा बेटा नहीं बाचल हो। यह बेटा गिला हमरा गर्व लगलै। एगो आज ना बेटी गिला चाहे बेटा गिला बियाह धाक कि दलान घर है, टाइल्स लागल है, मार्बल लागल है, घर तय बाथरूम है, लेटरिन रूम है, ससुर तक नौकरी है और माने जमाई टाउ टाका कमा है। लेकिन तखन किनियर देलथिन बेटी टी ना जितना बड़ा गोबर गढ़ाटा उतना जल्दी बियाहटा सेट भेल है ना। जितना बड़ा गोबर गढ़ाटा उतना जल्दी बियाहटा सेट भेल है। कहे अरे चाष्टा है। लेकिन आज चाष्टाओ तो नहीं बाँचलो, आज चाष्टाओ नहीं बाँचलो। बाँचो हो तो हनिया कही के देखा चाष्टा बाँचलो। इसीलिए आज ई खातिर हमनी के संघर्ष करना हो, ई खातिर हमनी के लड़ना हो कि जे गिदरुआइन मुन्नी नुनू गिला के कोरवे लेके आयला एकनी के लड़ाई ना लड़े भेते। अगर आज हमने लड़ के जीभा तो एकनी के लड़े ना भेता। अगर आज हमने लड़ के ना जीभा तो लिख के दे एकनी के लड़े हतो। आज अगर हमने लड़ जीभा ना वो तो एकनी के ना लड़े तो गारंटी हो, और लड़ा तो तनी कम लड़े तो। लेकिन अगर आज हमने ना लड़ाई लड़ला, आज अगर हमने चुपचाप भय गला तो इस बात का एकदम गारंटी हो कि 15 साल बाद रहे, चाहे 10 साल बाद रहे, चाहे 20 साल बाद रहे, जे गिदरवन आज कोर में लेके आयल हा, जब जुआन सियान भजे तो एकरा लड़े हो। इसलिए आज लड़ना हो, अपन बाप के संपत्ति बचवे खातिर लड़ना हो। आज तोर बाप के संपत्ति में कारखाना हो। आज रविदार बिहारी दा भी बड़ी अच्छा बेकनी बतवल थोन। आज तोरा इस खातिर लड़ना हो कि तोर बाप के जमीन में कोयला कोलियरी हो। यहां के बाद कहीं तोर नाता हो कि चल मान के चल केदला में कोलियरी आई गले तो लड़ाई ना लड़ की छोड़ दी जे भेवा भेवा दी, तो यहां के बाद कहां जीवा? कहीं हो जमीन बारी हो, जमीन बारी कहीं हो? खासकर मैया मसिया तोहनी के बोला हो कि काकि गिरहानी तोहनी लगा ना, घर करना तोहनी संभाल रहा ला, जमीन बारी कहीं हो? बप्पा घर में हो, बप्पा घर में हो, मनसा पूजा भय रहा है, ठीक हो, बप्पा घर में जमीन हो, चल लिया। वहां गेल बाद की बोलते मालूम हो? बप्पो घर में दोना देतो कोना नहीं देतो। चल लिया, जकरा विश्वास नहीं लगो कि नहीं विधायक बाबू झूठ बोला हथिन तो चल लिया बप्पा हिया, बप्पा हतो जकर जकर हिया, चाहे भैवा हतो भैवा के बेटवाइन हतो, मनसा पूजा में घूर के हिया बाप घर बोलतो कि मालूम हो कि फुआ अले हैं अच्छा कर ले हैं, या तो फुआ बन में या तो नुनी या दीदी बन में, बोल तो अले हैं अच्छा कर रहे हैं। तो काल हमें इस कॉलेज तरफ जाए रही है, हमार तनी काम लागल है, तो एक एक खर्चा में तोरो घर पहुंचाए के एटे बोल तो 2 बरी के बदले 3 बरी खाए लेता तो भोटिया अलग भूंज के खिए तो, टेंगरियन अलग भूंज के खिए तो, और मुड़िया के झोर अलग खिए तो, लेकिन जमीन में हो दिए ना पर तो इस बात के लिख ले। इसलिए देख ले गाड़ी देखा लाल पियर हरा नीला सब नियर गाड़ी हो, गड़िया खराब भई गेले नया गाड़ी खरीद लेबा, मोबाइल हो सभी घर घर मोबाइल हो, मोबाइलिया टूट गेलो मेड़ाई गेलो नया खरीद लेबा, सभी के घेचा में चैन हो, ककरो सोना के ककरो चांदी के हो, इटो हेराई गेलो तो नया खरीद लेबा, लेकिन जमीनवा अगर सिराई गेलो गो बहुत मुश्किल हो कि नया लिए परबा। जमीनवा अगर सिराई गेलो गो तो बहुत मुश्किल हो कि नया लिए परबा। इसलिए जमीन के लड़ाई लड़ना हो। आज तोर जमीन में कहां के कंपनी मोटाई गेले, आज तोर जमीन में कहां के लोग मोटाई गेले, आज तोर और हमनी की स्थिति की हो कि ककरो से नहीं छुपा ले। Are एक बात जान ले, यह पीढ़िया लास्ट हो, काहे कि एकर बाद दुनिया बहुत बिजी भय जेतो। यह पीढ़िया लास्ट हो जो जमीन बाड़ी के लड़ाई समझ रहा हो, यह पीढ़िया लास्ट हो कि खेती बाड़ी समझ रहा हो, नहीं तो एकर बाद जब पीढ़िया है तो ना बोलते मैया गोबर से गमक दे रहा हो। और जन दिन चासा घरे गिदर के गोबर से गमक दिया लगतो से दिन परलय हो। यह पीढ़िया हो कि समझो जमी बाड़ी की लगो, यह पीढ़िया हो जो समझो खेती बाड़ी की लगो, यह पीढ़िया हो जो जान रहो जमी की लगो। क्या एकर बाद जो पीढ़िया है तो जैसे दी नूनी साहब एखनी हियां मोबाइल हाथ से छीन लिया ना, ऐसे छटपटाए के मर जितो। इसलिए आज तो हमनी के स्पष्ट बोले चाहिए, जमीन विस्थापन के लड़ाई, कंपनी के खिलाफ के लड़ाई एकजुटता के साथ लड़िया है सकल हो। इसलिए आज हमनी के यहां आवे के कारण हटे हले। मांडू बड़कागांव और रामगढ़, तीनों विधानसभा में हर एक जगह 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 विस्थापन के समस्या सामने आ रहा है। इसलिए उस समस्या के समाधान और न्याय तबे मिलता जब तोहनी एकजुट रहबा और जागरूक रहबा। और आज प्रबंधन को भी हम स्पष्ट बता देना चाहेंगे, चाहे यहां पर केदला के आसपास के क्षेत्रों में जो भी कंपनियां जमीन अधिग्रहण करने का काम कर रही हैं, रैयतों के साथ किसी प्रकार का अन्याय नहीं होना चाहिए, नहीं तो ये 2025 का झारखंड है। मैं मीडिया के माध्यम से, लोकतंत्र के चौथे स्तंभ के माध्यम से तमाम कोयला खनन करने वाली कंपनियों को संदेश देना चाहूंगा कि विस्थापितों के साथ अन्याय नहीं होना चाहिए। ये 2025 का झारखंड है। लाठी का उत्तर लाठ से देंगे, लाठी का उत्तर लाठ से देंगे। लाठी यानी इतना पतला, लाठ यानी मोटकाटा। लाठी का उत्तर देंगे। इस बात बिल्कुल ये मत सोचिएगा कि आपके पास पुलिस है, प्रशासन है। हमने भी पढ़ा है जलियांवाला बाग, उद्धम सिंह ने जनरल डायर को लंदन में घुस के मारा था, तो इसलिए हमने भी पढ़ा है जलियांबाग का इतिहास। कोई भी कंपनी प्रबंधन इस बात को एकदम स्पष्ट सुन लीजिए, जमीन हमारी, पूंजी तुम्हारी, बात बराबरी में करना होगा। जमीन हमारी, पूंजी तुम्हारी। कोई भी कंपनी को चलने के लिए, किसी भी प्रोडक्शन के लिए, किसी भी खनन के लिए 5 इंपॉर्टेंट तत्व होते हैं, जिनमें 2 महत्वपूर्ण होते हैं, एक जमीन और दूसरा पूंजी। यदि पूंजी कंपनी का है तो जमीन हमारा है। यदि आपकी पूंजी आपको प्यारी है तो हमारी जमीन हमें जान से भी प्यारी है। इसलिए स्पष्ट तमाम कंपनी प्रबंधन को कह देना चाहेंगे, और ये मत भूलिएगा कि हम डुमरी विधानसभा में रहते हैं। यदि हमारे केरला के कोई रहे, हमारे मांडू के कोई रहे, चाहे बिहारी महतो रहे, चाहे रूपा दी रहे, लीलावती दी रहे, या तो रवि रहे, सोच लीजिए वो लोग खुद टाइगर हैं। आप अगर बिहारी को छूते हैं, अगर खरोज बिहारी को आता है, अगर खरोज हमारी दीदी लोग को आता है, तो सोच लीजिए खरोच अपने टाइगर को दिया है। इस बात को याद रखिएगा। और आपको भी मालूम है, चूंकि हम एक पढ़ा लिखा नौजवान है, इसीलिए हम भी चाहते हैं कि लड़ाई गांधी के धीरज के जैसा लड़ा जाए, गांधी के धैर्य के जैसा लड़ा जाए। हम भी चाहते हैं कि लड़ाई गांधी के अनुशासन के जैसा लड़ा जाए। लेकिन याद रखिएगा, अगर हमने सर पे कफन बांध के एक दिन अगर झारखंड में आह्वान कर दिया ना, तो एगो कंपनी का ईंट नहीं बचेगा। इस बात को याद रखिएगा। लेकिन हम नहीं चाहते वो सारी चीजें। हम नहीं चाहते हैं अराजकता का माहौल हो, हम नहीं चाहते हैं हिंसा का माहौल हो, हम चाहते हैं शांतिपूर्ण तरीके से बात हो, हम चाहते हैं रैयतों के साथ शांतिपूर्ण तरीके से इंसाफ मिले। लेकिन अगर आप चुनौती देंगे तो याद रखिएगा, हम आते हैं वहीं से जिन्होंने हमेशा चुनौतियों का सामना किया है। इसलिए तमाम कंपनी प्रबंधन, अगर आप तक मेरी आवाज तो जाएगी ही जाएगी, और आपको स्पष्ट कहना चाहेंगे, अगर हमारे किसी भी मांडू के, रामगढ़ के, हजारीबाग के, बड़का गांव के साथी को खरोच आया तो याद रखिएगा वो खरोच सीधे हमसे टकराएगा। और ये आप भी जानते हैं कि अब झारखंड के लोगों ने ठान लिया है कि आईएएस, आईपीएस, ये बीडीओ, सीओ, ये हमारे लिए कम और कंपनी के लिए ज्यादा काम करते हैं। इसलिए हमें अब हमारे शरीर में, हमारे लोगों के बीच वो डर भी नहीं है, क्योंकि मरना एक दिन सबको है, जान एक दिन सबकी जाएगी। ये नदी, ये नाला, ये पर्वत, ये पहाड़, ये धरती, ये सूरज, ये चंदा, जान एक दिन सबकी जाएगी। ये सभी इस दुनिया से एक दिन खत्म होके चले जाएंगे। तो हम इंसान है, 60, 65, 70 साल का जिंदगी है, डर किस बात का है? अगर कोई हमें आग दिखाए, अब ये मंजूर नहीं होगा। आज जो भी कंपनियां हैं, कोई गुजरात की है, कोई हैदराबाद की है, कोई तेलंगाना की है, कोई इलाहाबाद की है, कि हमने उनके घरों में नजर लगाया है? वो घर में क्या खाते हैं, क्या पहनते हैं, क्या करते हैं, कि हमने उनके घरों में जाके नजर गड़ाया है? तो जब हमने आपके घरों में नजर नहीं गड़ाया है, तो हमारे जल जमीन जंगल पर अगर कोई गलत नियत से नजर उठाएगा, हमारे जल जमीन जंगल में अगर कोई गलत नियत से नजर उठाएगा, तो उस नजर को भी हम शांत करना जानते हैं। इस बात को याद रखिएगा। Are तोहनी के स्पष्ट बोल देबो, यदि कोई भी रैयत के, कोई भी विस्थापित के अगर एक लाठी भी ओकर ऊपर चललो, एक बूंद भी अगर खून बहलो, तो झगड़ा पुलिसवेन से नहीं करिए, अखनी मजबूर है। ये सब हिये के गांव घर के लड़का लगथिन, सिपाही बनले हथिन। जैसन जलियावाला बाग में गोली मारे वाला के हलै? सब भारत के हिंदुस्तानी हलै, आदेश दिए वाला अंग्रेज हलै। तो ठीक उसी प्रकार अगर एक खरोच भी रैयत कैलो तो झगड़ा पुलिस से नहीं करना हो। कंपनी के जितना भी पदाधिकारी अधिकारी एकदम मुड़िया मोचैर लेना हो, इस बात के याद रखिए। कोई नहीं मीठा मीठा बोल के हमने 25 साल पार कर दिला। हमनी के जमीन में कहा के लोग करोड़पति बन गेला। आज भी हमनी एक पीढ़ी नौकरी कर ली, ओकर बाद सब खत्म भय गेलै। इसलिए अगर एक भी खरोच ककरो आइ गेलो तो कोई माफ करे वाला ना हो, इस बात के याद रख ले। और आज इस समय के मांग हो, आज इस समय के मांग हो। और इस बार लड़ाई my मौसी दीदी तोहनी के भी अगुवाई करके लड़े हतो। काहे कि एक बात जान ले, जमीन बाड़ी खेती बाड़ी तोहनी के जिम्मा हो, घर करना तोहनी संभाल रहा, तो बाप दादा के जमीन के लड़ाई भी अब इस जनरेशन में, इस टाइम में तोहनी के भी लड़ रहा हो, इस बात के याद रख ले। और अगर मान के चला नया नया गिदर सबके, सही बात हमू चाहे कि नया नया गिदर कॉलेज स्कूल में पढ़े वाला यदि ओखनी ओखनी के नाम से किसी प्रकार के समस्या ना हो, तो ऐसा परिस्थिति में जितना आधा चूल पाकल हो, दादी काकी जेठी सब तोहनी के लड़े खातिर अगुवाई तैयार है। तो की गलत बोला यो दादी? ठीक हो, नतिया के अगर नतिया लड़ाई करतो तो केस भाई गले, ओकरा नौकरी ना मिलतो। लेकिन तोर अब की दिक्कत हो? अब थोड़ी तोरा नौकरी करना हो, अब थोड़ी तोरा दादा दादा के साथ जाए के, दादा मैंने तो बुढ़वा, ओकर साथ जाए के पार्क में एक एगो डाब में दू गो पाइप डाल के थोड़ी पीना हो। तोरा तोर उम्र जी लेलही, अब तोरा ई खातिर जी। अच्छा एक बात बताओ, बुढ़ियन बुढ़वन की बोला है कि नतियन के नतिया के बियाह करबै, ओकर गिदवा के खेलेबै और मर जीबै। तो लड़ाई तोरा नतिये खातिर लड़ना हो, लड़ाई तोरा नतनिया खातिर लड़ना हो, लड़ना हो कि नहीं ना? बताब तो की करबी? सिनेमा में तोरा इंटरेस्ट हो नहीं, ऑर्केस्ट्रा तेन देखे ले जा ही नहीं, कोका कोला तेन पिया नहीं, सीटी तेन बजवा नहीं, तो की तो अपन जिंदगी काट ले लही। अब तोरा ई खातिर लड़ना हो कि तोर बाद के जे पीढ़िया हो ओकरा दिक्कत ना होवे के चाहिए। आज पूरा विश्वास कर दादी सब, चुल पाकल पाकल जितना हमार दादी मामी मौसी काकी जेठी है, जितना बॉल से तोनी हंसवा से धान काटा है ना, ओकर से कमे बॉल से विधायक लगी। अब डायरेक्ट की बोलबो, बिहारी बोल सकल हो, अब हम विधायक बन गए, डायरेक्ट नहीं बोलियो। जितना बॉल लागो हो हंसवा से धान काटे में, ओकर से आधा बॉल लगतो। हम विधायक लगियो, डायरेक्ट नहीं बोलबो, मीडिया वाला खींच रहा लो फोटो, तो हनी समझदार लगा, समझ गला। लेकिन छोड़ना ना हो दादी। आज एक बात बताओ, आज हमने विनोद बाबू के माना ही कि नहीं? निर्मल महतो के माला चढ़वाई कि नहीं? बिरसा मुंडा के अगरबत्ती घुरवाई कि नहीं? कहे नौखनी अपन जीवन देले है, मर गेलथिन, फिर भी ओकर नाम से हमने आज छतिया ठोंका है। तो अगर इस लड़ाई में तोहनी बाहर अला, यदि इस लड़ाई में तोहनी आगू अला और अगर गोली खाए भी गेला, तो 50 साल बाद भी तोरा आरती लगे तो तोरा आरती उतार तो मारभा ना अमार भाई के जीभा। गलत बोला यो? आज भी हमने भगत सिंह के माना हथिन, आज भी कहे ना वह 100 साल पहले, आज लगभग 100 साल पहले अपन जान दिल है, हमने छतिया ऊंचा आज भी कर रहा है। इसीलिए अगर आज नौबत अलै, चूंकि भगत सिंह के जान के लला ईस्ट इंडिया कंपनी के खिलाफ, यदि हमनी के जान ECCL रहे, टाटा रहे, रोंगटा रहे, सेल रहे, एकने खिलाफ चल भी गए तो आने वाला पीढ़ी गर्व करता है और एकनी को दशा दुर्दशा बिगड़बे करते हैं बाद। इसलिए हम बार बार फिर बोलबो, हर एक चीज से समझौता कर ले, लेकिन जमीन के लड़ाई से कभी समझौता ना है। काहे कि जमीन पसीना से बनवल है, जमीन में पसीना से बनवल है। और एक बात स्पष्ट बोलबो, हमनी जे जे खेत हो, खेती बाड़ी दुनिया में सबसे पुण्य के काम हो। अभी देखा बहुत कोई गंगा जल चढ़वाए, कोई मक्का मदीना तीर्थ करे जा है, कोई राम मंदिर तीर्थ करे जा है, लेकिन आज तोहनी का स्पष्ट बोलबो सबसे बड़ा तीर्थ तोर खेत हो। कैसे खेतवा तोर सबसे बड़ा तीर्थ हो से तोहनी के हम बताए दे हो। अभी तोहनी धान लगे भा ना, तनिए मनिए खेत है, लेकिन है 2-4 गो, भले कोयला के खदान बन गए लेकिन 2-4 गो खेत है। धान लगे भा, जब धनवा पाकतो तो सबसे पहले ककर आहार बनता है? ककर बनते दादी? सबसे पहले आहार मूसा के बनते। सबसे पहले जैसे धान के बाली हरियर भ जाता है, पीला भ जाता है, सबसे पहले मूसा जाके ओकरा खाता है। और केवल खाता ही ना है, सारा मूसा भी के आशीर्वाद देता है कि तो हमेशा खुश रहिए किसान चाचा, तो चलती हमारे घर गुस्ती के पेट भर गए। एकर से बड़ा पुण्य कहीं मिलता है की? ओकर बाद धनवा के काटब थीन, हमर मैया में, मोसिया में, ददिया में, ननिया में धनवा के काटता है और मुड़िए लाद के ओकरा खरैया आनता है। आनते आनते देखिए ओकर बाल 2-4 को गिर जाए, खेतवा में, रास्तवा में, डहरवा में गिरा है कि ना? आप बताओ क्या खाता है? चिड़ैया खाता, चिनगिनिया खाता, चिड़ैया खाता, खाता कि ना? ओहो आशीर्वाद दे के जीता है कि सदा खुशहाल रहियो। खड़ा हले मुसवा के पेट भरले, बलियन झड़ गए, चिड़ैया के पेट भरले, ओकर बाद कहा खरैया। तो की बोला? खरैये बोला है ना, खरैये बोला है ना। ओकर बाद मुड़िया से धनवा खरैया में डिंगाए दिला। देखिया जैसी खरैया में डिंगे भा, पिपरी घार बनाए लेलो, पिपरी खोटा चीटी अपन घार बनाए लेलो। अब क्या खेतै? पिपरिये खेतै। ओकर बाद ओकरा माड़ा घुरैलहा, तो माड़ा घुरैलहा तो की भेलै? पवार एक तरफ, धान एक तरफ। पोरा के खैलै? गाड़ा गोरू खैलै, बरदबन खैलै, गैयन खैलै। ओकर बाद धनवा कुटैलहा, कुटैलहा तो चौरा एक तरफ और भोसवा एक तरफ। कि भोसवा हमने खेलिए, खैर खेलिए गैयन के, बरदन के। अब अले धनवा चरवा के सुपुआ में पहुंचरे लगला, ले पहुंचरे तो एक तरफ बेसका चौरा और एक तरफ खुदी चौरा। कि खुदी चौरा क्या खेला? मुर्गी चेंगनवे। ओकर बाद ओकरा डाल देलक हड़िया में, डेगचिया में, बर्तनवा में डब के लगल, डब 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 ढार देला। ढारला तो भात एक तरफ, मार एक तरफ। मारवा के खेलै? छगरिये खेलै, पठरुए खेलै, खसिये खेलै। और लास्टे बातलो भातवा, तो भतवो खाते खाते तनी जूठा भई गेलै, तो जूठा भतवा के खेलै? बाड़ा कुकरे खेलै। बताओ कितना सुंदर हमनिक विधान। खड़ा भेलो खेतवे हलो, मुसवे खैलो, बलिया गिरलो चिड़ैये खैलो, खरिहाने आन के डिंगैली पिपरिये खैलो, मारा घुरैले बरदे खैलो, भूसा बनलो फिर बरदे गैये खैलो। तो जाके मने एक तरफ अलग भई गेलो, चोरा खुदी बन गेलो, तो जाके खैलो मुर्गिये चंगनवे, मार बनलो छगरिये पठुआ खैलो, और जुटको बड़ा कुकरे खैलो। एकर से बड़ा पुण्य कहीं मिलते की? सेहा खातिर बोलियो, सेहा खातिर बोलियो तोर सबसे बड़ा तीरथ तोर खेत हो। तो दुनिया चल लो, कहाँ चल लो, जो हमें थोड़ी मना कर ले पूरा तीरथ गोर, लेकिन सबसे बड़ा तीरथ याद हो एगो कहानी हलै, गणेश और कार्तिक के कहानी हलै। कहले के मने चारों धाम घूर गया पारी, तो कार्तिक गणेश की करले मुसवे अपन मैया पप्पा के हुए गोल गोल घूरे लगले। तो सैन्य तो हरवा जो गोल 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 जोते है ना, ये चारों धाम के बराबर हो। इसलिए खेती से नाता कभी नहीं तोड़िया। बाकी आस्था सबके है, आस्था करा, हम आस्था के खिलाफ थोड़ी है। लेकिन आज एक किसान, हमू एगो चाषा घर के धिया पुता लग जाए, तोरा बस एते वृतांत बता दिलियो कि तोर खेती जे चाष करहा ओकर सब पुण्य कमवे के नसीब कोकरो नहीं भेवा है। भूखे के भोजन खिलाना ओकर से बड़ा कोई पुण्य के काम भेवा है। हमनी गोटे जीव जंतु सबके पेट भर के राखल है, हमनी से बड़ा पुण्य कोई करते की? इसलिए हटे हमने खेत लगो, खेत से नाता ना तोड़िया, खेत खरिहान से अनाज से नाता ना तोड़िया। इस बात के याद रखिया। आज हमनी कहीं ना कहीं अपन खेती बाड़ी में गर्व नहीं करे चलती आज हमनी की दशा भई गए। कोलियरी तो बनबे करले, ओकर बाद भी हमनी के खेत यह खातिर खील रह गए कि नया पीढ़ी जे बीएड करल वाली तनी हाँ छम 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 करल जे नैकन भोजी नलथिन, अपनी कहले माँ जी तनी गोबर ठीक नहीं लग रहा है, सेंट दे रहा है। अब पता नहीं बिहारी के कन्हैया गोबर छुआ है कि नहीं, तो बिहारी जानते हैं। कहाँ रहता कोलियरी के लोग तो गोबरे नहीं मिले ना है। हाँ सुन ले केदला वाले, जकर जकर गोबर नसीब ना भेव हो और जकर जकर धान रोपे नसीब ना भेव हो, हम काले दूगो बस कर देबो, हमारा एगो भैयार खेत तो सबके रोपे ले जेबो। अब तोहनी खातिर हम लड़ रहे तो हमारे खेतवा तो रोप दी है ना। ऐसे भी हमर मैया बीमार है, अभी बहुत बड़ा इलाज चल रहा है। हाँ, तो जकर जकर काहे कि देख ले अपन सब कुछ करा, ऐसा थोड़ी है। हमनियो पीएचडी करे है, अगर विधायक ना बनतली तो प्रोफेसर बनतली है। हमनियो गिदर के पढ़वे तली है, ऐसा थोड़ी कि नौकरी हमनी के पसंद ना है। ऐसा थोड़ी है कि हमें पुलिस के बहाली में दौड़े ले ना गेलिए, 2-3 बार गेलिए। तो नौकरी करा, बराबर करा, इंजीनियर बना, वकील बना, डॉक्टर बना, सब बना, लेकिन चास ना छोड़िया। तोर सबसे बड़ा ताकत तोर चास लगो, तोर सबसे बड़ा अभिमान तोर खेत लगो। कहे कि अगर ना मान के चला कुछ ना भेलो तो कम से कम छतिया ठोक के हमनी बोलत रहिए कि अरे जो बापे खेतवा है जोत के खेबे। तोहनियों के याद हतो मैयन, तोहनियों के याद हतो बेटवा जब ना नौकरी करे पारलो, तनी टेंशन भय लगलो, तो तोही बेरा डूबले 8 बजे रात ओकरा खाना खियाई के ओकरा अपन बगल में बैठाई के पीठ में हाथ रख के बोले कि नहीं रे कि काहे चिंता करे हैं रे, काहे चिंता करे हैं, इतना बड़ा हमनी चास है, तोरो पेटवा भर लेबो और तोर कमैयो भर लेबो। इसलिए चास के साथ समझौता ना करिया। चास यानी जमीन, जमीन यानी खेत, खेत यानी हमने के सबसे बड़ा संपत्ति। इसलिए अगर इस लड़ाई में सामने वाला कोई रहे, अंग्रेज भी दोबारा उठ के आ जाए तो ओकरा खदरे के साहस होना चाहे। ये सब तो मामूली कंपनी लगे, ये लड़ाई से कभी समझौता नहीं। कोई गाड़ी दे दलो ठीक हो, चुप रह जो, कोई एक झाप मार दलो बर्दाश्त कर ले, कोई एक मुक्का मार दलो बर्दाश्त कर ले, कोई गाड़ी दलो बर्दाश्त कर ले, लेकिन अगर जमीन पे नजर गड़लो बिल्कुल बर्दाश्त नहीं करियो। और आज तो के साहब बोल दिलियो, मांडू के तमाम जनता जनार्दन से, केदला के तमाम जनता जनार्दन से साहब बोल दी हो कि तोहनी के साथ डुमरी के विधायक जयराम महतो खूंटा गड़ के खड़ा हो। हम जब से विधायक बने से पहले से हम कभी नहीं बुझलिए कि हमर माय अलग लगे, हमर दादी अलग लगे। हम सब दुखियारी में अपन मैया के देखे है, सब बुढ़ियन में अपन दादी के देखे पावे है, सब बहनियन में अपन बहन जैसन बुझे पा रहे है। हम भले तोहनी खून नहीं लागियो, लेकिन तोहनी से हमार संबंध है, तोहनी के बीच के लागियो, इसलिए हम तोहनी से अलग नहीं लागियो। तोहनी सुख में भले साथ नहीं दिए पारबो, बेटवा के बेटिया के बिहुआ में ना आ पारबो, छठियारी में ना आ पारबो, घर उराही में ना आ पारबो, लेकिन जब जब आफत है तो दुख दुखवास है तो साथ हमने आके जरूर खड़ा हबो। इसलिए आज केदला के पावन धरती में आटल जुटल सबे ग्रामवासी के सबे विस्थापित के स्पष्ट बोले चाहिए कि जमीन के लड़ाई से, विस्थापन के लड़ाई से कोई समझौता ना है। और सड़क में तो हमने लड़िए रहा लियो, और हमने तो सबसे ज्यादा हम देख रहा लियो, अगर कहीं सबसे ज्यादा जमीन के लड़ाई लड़ाई रहा लो तो मांडू और रामगढ़ में कोलियरी फैक्ट्री के लड़ाई सबसे मांडू रामगढ़ में, चाहे कोई रहे, बिहारी दा रहे, रवि दा रहे, मुस्लिम दा रहे, अनिल दा रहे, कोई रहे, चाहे हमने के फूलो झानो दीदी सब रहे। हाँ, सब फूलो झानो लाओ, अखनी के जोड़ी के नाम लगो फूलो झानो, तने जाना है ना, बुझ गया ना, फूलो झानो क्या लगो बुझा है ना। हाँ, thank you sir. हाँ, तखनी फूलो झानो लगो, अखनी नाम भूल जो, ओरिजिनल नाम की लगो, अखनी को ओरिजिनल नाम भूल जो, एकदम फूलो झानो लगो। आज देख सकल कि दूगो एखनी बहू भी लगथिन, ककरो बेटी भी लगथिन, लेकिन अभी सबसे अखनी ककरो बहू लगे। आज समाज में की है, कोनो घर के बहू अगर निकला हले तो सवाल खड़ा भवाल है, लेकिन आज एखनी अपन उस सवाल के पीछू छोड़ के तोहनी के साथ खड़ा भय रहा कि नहीं बताओ। आज भी हमने सोच हो कि नहीं कि बेटिया घर से निकल गलो कोनो काम काज में तो तरह तरह के सवाल, ए फलना के पुतैया ऐसे लगो, फलना के गोतनिया ऐसे लगो, ओकर ससैया ननंदिया, बहुत तरह के ताना बाना समाज में। ओकर बाद भी हमनी के दीदी सब तोहनी के साथ तोहनी के आफत में मुसीबत में खड़ा भव हो, तो कहीं ना कहीं बहुत बड़ा then है। इसलिए निश्चय रहा तोहनी के हरेक मुद्दा के साथ हमनी लड़बे, तोहनी के मुद्दा के साथ हमने डट के रहबे, एकर में कहीं किसी प्रकार के कोई समझौता ना है। बस तोहनी के एक बात कबो, एकजुट रहिया, एकजुट रहिया। बादे जब कोई कंपनी से मुकाबला भेवे, जब रोजी रोजगार के बात आवे, वहां एकजुट रहिया। बादे गोतनी गोतनी लड़िया, बादे गोतनी गोतनी लड़िया चलतो, लेकिन आज अगर गोतनी गोतनी लड़ के दिखाए दली तो अखनी फोड़ लेतो। इसलिए गोतनी गोतनी घर के भीतर लड़िया। एक बात याद रखिया भाई, भाई तोहनी घर के भीतर लड़िया, बाहर लड़भी तो आज ओकरे नुकसान हमनी के भय रहा। भाई भाई बाहर नहीं लड़िया, घरवा के भीतर अंगना में लड़ लिया कि दादा तो गलत कर रहा है, चार बित्ता दबाए लेनी गलत बात हो, तो घर के भीतर लड़िया। गोतनी गोतनी घर के भीतर लड़िया, कुलिया में या अंगना में ना, अंगना में लड़िया, कुलिया में ना लड़िया। आज अगर बाहर लड़के दिखाई दिलाक से खतरा जखनी देख ले प्रदेश के आदमी हमनी जमीन जगह खेत खलियान लूट के चल गेलो। इसलिए बोलो यो बादे फरिया लिया, गोतनी गोतनी बादे छमक मलक लिया। अभी यो बाप के संपत्ति, बाप दादा के संपत्ति बचवे के लड़ाई लगो, एकदम एक साथ मिल के लड़िया, एक साथ मिल के लड़वाना। तैयार है? तैयार है? हाथ खड़ा नहीं भय रहा है। तैयार है? देख ले, पहली बोल दो, लाठी चल सकल हो, लठिया सह लबा, सह लबा है उतना है ना, उतना लाठी चल तो सह पारबाना, सह लबा, सह लबा तो लड़ लबा। अच्छा तोनी गांधी के देखले हा 10 टका के नोट देखल, पैसवा, पैसवा में देखिए चंदन मुड़ा लॉक है, असल में बहुत बड़ा लॉक लगे। हाँ, बहुत हमनी के राष्ट्रपिता लगे, पूजे वाला लॉक लगे, वो लॉकवा लगे महात्मा गांधी। अच्छा हिमा अपनी फोटो, अच्छा प्रणाम गांधी बाबा, एकदम हाँ ऐसने गांधी जी हलथिन, हाँ ऐसने गांधी बाबा हथिन। वो गांधी बाबा की करलै, गांधी बाबा जब भारत छोड़ो आंदोलन भेल हलै 1942 में, गांधी बाबा के उम्र कितना हलै मालूम हो? 73 साल हलै, 73 साल यानी कि बूढ़ा। गांधी बाबा 1942 में अंग्रेजों भारत छोड़ो आंदोलन जब भेले हलै, गांधी बाबा की उम्र 73 साल हलै। 73 साल के गांधी बाबा लाठी से अंग्रेज से खदर दिलै। तोहनी ओकर से जवान ह, तोहनी ओकर से बलगर ह, तोहनी ओकर से ताकतवर ह, हा कि नहीं है ना? गांधी से बलगर हा, ऐसने हले गांधी बाबा, बलगर हा कि नहीं? तुमने गांधी से कमजोर आ की तो हाथ खड़ा करा कि गांधी बाबा से बलगर हा, गांधी बाबा से ताकतवर हा। जब गांधी लाठी से अंग्रेज से खदर सकल है, ये कंपनी के हमने लात जूता से खदर सकल है। अगर मनमानी करता है, अगर अन्याय करता है तो लात जूता से खदर सकल है। गांधी से ताकतवर हा, इस बात के ध्यान में डाल ला। तैयार है ना? आज जितना नौजवान सब, आज झारखंड के नौजवान ओकर खून कहां दबक रहा? ताड़ी गोदाम में। झारखंड के नौजवान के खून कहां दबक रहा? माड़ी गोदाम में। मीट भूंजे जहां भूंजतो ना, ई मुर्गवार मांस भूंजो हो, कहां झारखंडी नौजवान के खून दबक रहा? झारखंडी नौजवान के खून दबक रहा कहां? बाराती में 2 कुटिया मीट ना मिललो, कुर्सी पटक दिलो। अरे ओरिजिनल में खून डबको हो और कुर्सिया पटके के मन करो हो तो जेएमवा के कुर्सिया सहित उठा के पटक दियो ना, पटक दियो। अगर सही में खोनिया डबक रहा हो और जवानी हिलोर मार रहा हो तो 2 कुटिया मीट नहीं मिललो, पटका पटकी कर दली। 4 गो तो कन्या के बाप बेचारा कितना मुश्किल से बिहा शादी बेटिया कर रहा है, 4 गो कुर्सी पटक दल, खून डबका हलो ना, हिलोर मार हलो। अगर ओरिजिनल में खुनिया डबको रे भाई साहब, तो जे अभी रहे कोई अधिकारी अगर हमनी के घर गृहस्थी से गलत करतो तो कुर्सिया वहां पटकिया, तब जानबो कि खुनिया सही में डबक रहा, वहां पटकिया। आज बहुत कोई बोल रहा है कि विधायक जी विधायक बनने के बाद आप विवादित बयान देते हैं। हम कहले तुमको क्या मालूम है भाई दर्द क्या होता है। आज हम फिर बोला यार 1000 बार, जब जब हम विस्थापित क्षेत्र में जीवाए, जब जब हम कोलियरी के क्षेत्र में जीवाए, वहां हम जरूर बोला है कि हम तो हमारे दो नहीं, एगो दूगो एक्स्ट्रा जन्माओ और ओकरा बागी बनाओ, ओकरा बाप दादा के साथ जे अन्याय करते ओकर खिलाफ लड़े ला तैयार कराओ। और आज स्पष्ट कि अगर अपन खेती बाड़ी झाड़ी बचाना हो तो एगो बेटा के साढ़ बनवे है तो जे चोर गोरू के रगत दो। गलत नहीं बोलो यो, समय के मांग हो, समय के मांग हो। सिंदरी में घटना घटलाई, सिंदरी में घटना घटलाई, महिला सबके लाठी डंडा से मारल गेलाई। अगर कोई साढ़ उस भीड़ में रहतलाई तो जे लाठी मारल हथिन अपने के चौंच के चीर के गड़ में एकदम धार देतलाई। इसलिए आज इस समय के मांग हो विस्थापित क्षेत्र में। 70 साल से इस देश में कानून है, 25 साल से झै गेलै झारखंड अलग भेल, लेकिन विस्थापन के समस्या के समाधान नहीं हलै, क्योंकि विस्थापित बढ़ गेलथिन। आज स्थापित के हिम्मत करके फिर घर से बाहर निकले तो और अपन एक एक पाई पाई के हिसाब मांगे तो तब जाके तोहनी के वास्तव में न्याय मिलतो। और सड़क से सदन तक हमनी तोहनी के साथ हो। इस बार के विधानसभा के सत्र में सबसे महत्वपूर्ण जो टाइम बेवा है ओकरा बोलल जाए गैर सरकारी संकल्प, और ओकर में हम विस्थापन के मुद्दा के डाल ले। गैर सरकारी संकल्प सबसे इंपॉर्टेंट टाइम भेवा है विधानसभा सत्र के समय, जो लास्ट दिन भेवा है, ओकर में हमार रहतो विस्थापन। वो विस्थापन चिरकुंडा से लेके भरकुंडा तक, वो विस्थापन कोयलांचल से लेके कोल्हान तक, वो विस्थापन पलामू से लेके संथाल तक, वो विस्थापन बड़का गांव के एनटीपीसी से लेकर केदला के खदान तक। सबसे इंपॉर्टेंट सवाल इस बार के सदन में, अगर आपके विधायक जयराम कुमार महतो का अगर सबसे इंपॉर्टेंट सवाल, सबसे इंपॉर्टेंट बहस मानसून सत्र में कुछ है, वह विस्थापन है। इस बात को भी आप याद कर लीजिए और जान लीजिए, क्योंकि विस्थापन एक दर्द है, उस दर्द को आज मरहम देने की आवश्यकता है। सरकार को विस्थापित नियम बनाने होंगे, सरकार को पुनर्वास आयोग का गठन करना होगा। और झारखंड के आज बताए ले, आज जब देश में राम मंदिर बनलै तो देश के तमाम बुद्धिजीवी वर्ग बोललथिन कि 500 साल पूर्व, 500 साल के बाद राम के जमीन वापस भेलै। जब राम के जमीन 500 साल वापस भेलै तो सीसीसीएल बीसीसीएल में हमने की जमीन 50 साल से काहे नहीं? हमारी जमीन में आस्था काहे नहीं? हमारी जमीन में आस्था काहे नहीं भाई? हमारी जमीन भी आस्था का विषय है। यदि आप 500 साल के बाद, उस समय लोकतांत्रिक भारत नहीं था, उस समय बादशाहों का टाइम था, और 500 साल के बाद अगर जमीन वापस हो सकती है तो 50 साल के बाद सीसीएल बीसीसीएल ने जो जमीन एक्स्ट्रा लिया है वो क्यों नहीं वापस होना चाहिए? ये देश का ज्वलंत सवाल होना चाहिए। इसलिए आज नहीं जिंदाबाद तो अपन कर एक जयराम महतो से झारखंड में की बताओ, हर गांव हर ग्राम एक एक जयराम आवे है। तो एक जयराम महतो कहाँ है? तो अभी मान के चल हम डुमरी में रहिए, अगर रात अंधार कुछ भय गेलो हमरा आवे में एक दिन लाग जेतो। तोर गांव के बीच जयराम महतो होवे के चाहिए, तोर अंदर जयराम महतो होवे के चाहिए, इसलिए तोर बीच जयराम महतो तैयार होवे के चाहिए। गलत बोला यो की? इसलिए आज तोहनी से एक बात बोलबो दादा, भले बिहरिया रात जाय के अखिया लाल कर ले, तोरो अखिया लाल दिखाओ, दारू मत पियो। तोहनी के साफ साफ बोलबो, आज हमनी के बर्बादी के सबसे पहला कारण हो दारू। नहीं ना बढ़िया लोग ना पियत रहो, बैठे थे कोई दिक्कत नहीं, बैठे थे। सबसे बड़ा बर्बादी के कारण हमनी के शराब हो। आज शराब से हम नाता तोड़े है तो विनोद बाबू लड़ाई काहे लड़े पारले कभी जान ले हा? महात्मा गांधी लड़ाई काहे लड़ले जान ले हा? विनोद बाबू भी वकील हले और महात्मा गांधी भी वकील हले, पढ़ल लिखल हले, नियम कानून जाना हले, तब जाके दियो लड़ले। इसलिए आज तोहनी के साफ साफ बोलबो, पढ़ाई लिखाई बहुत जरूरी हो। आज देख कोई बुरा मत मानिया, हमार नाना सब भी कोलियरी में नौकरी कर ले, बीसीसीएल में कर ले, तो क्या सीसीएल हो, हमने वहां धनबाद में बीसीसीएल है। लेकिन ईमानदारी से हम अपन वहां के किस्सा सुनवाइयो, तो हनी बुरा मत मानिया, जितना भी हमनी के लोग बीसीसीएल सीसीएल में नौकरी कर ले और कम से कम 70% के जो अगला पीढ़ी है वो दारू में अपन आप के बेकार कर ले। आज भी अब तोहनी के अगर केदला अच्छा हो तो बढ़िया बात हो, अगर मांडू में अच्छा बीसीसीएल वाला परिवार हो तो अच्छा बात है। लेकिन हम धनबाद बोकारो के ज्यादातर किस्सा सुनाए रहा, जकर घर में बीसीसीएल नौकरी हले, जकर यहाँ टाटा के नौकरी हले, जकर यहाँ सीसीएल के नौकरी हले, ओकर में 50% से ज्यादा के बेटा दारू पी के बाप के संपत्ति के लदाट, बापा तो कमाए रहा है। हमने के नुकसान के कारण एक शराब भी हो नौजवान साथी सब। इसलिए लड़ाई तबे लड़बी जब तो मजबूत रहबी, लड़ाई लाठी तब तो पकड़बी जब तो होश में रहबी, और तू होश में तबे रहबी जब शराब से बहुत दूर रहबी। इसलिए आज केदला के पावन धरती में तमाम तोहनी के साफ बोले हो कि आज जरूरत है, समय के मांग है आपन जमी बारी खेत खरिहान के बचवे के, आज आवश्यकता है आपन जमीन के सजवे के, चूंकि अंधार भई गए, हमनियों के बहुत जगह जाए के। आज बस तोहनी के संदेश दे रहा हो कि कोई कंपनी फैक्ट्री आवे, विकास के कोई विरोधी ना है, लेकिन रैयत के साथ जब तक बातचीत ना है तो, जब तक रैयत के मुआवजा नियोजन ना मिलतो, जब तक विस्थापित के प्रभावित के कामकाज ना मिलतो, कोई कंपनी फैक्ट्री आगू ना बढ़तो। तो पुनः आज के इस कार्यक्रम में आटल जुटल जितना माए मौसी दीदी काकी जटी सब सभी के जोहार अभिनंदन। जितना काका जेठा भैया दादा सब सभी के जोहार अभिनंदन। जितना मीडिया के बंधु साहब सबके जोहार अभिनंदन। जितना पुलिस के सिपाही साहब जोहार अभिनंदन। जितना हमने जेल कैंप पार्टी के तमाम साथी सिपाही साहब सभी के जोहार अभिनंदन। और सभी अच्छा से रहिया, ठीक से रहिया, बढ़िया से रहिया, मिल के रहिया, मिलजुल के रहिया, आपस में लड़िया, घरवा भीतर लड़िया, अंगनवा में लड़िया, भीतर घरवा में लड़िया, हंसड़वा में लड़िया, बाहर नहीं लड़िया। जोहार दादा। बस तो नहीं कहते बोलबो, अभी एकजुटता के समय हो, अभी मिलजुल के लड़े के समय हो। अगर आज समय पार भई गए तब आपस में फरिया लिया, अगर आज आपस में लड़ते रह गए हा तो जमी बारी खेत खरिहान कुछ भी नहीं बचतो। बाकी सबके जोहार रहता है। जय झारखंड, जोहार झारखंड।